आज के वीडियो में आप मन सीखहू कि वीएन ऐप ला चला के गणेश चतुर्थी उत्सव के वीडियो ला कैसे बनान, जे आप मन के उत्सव ला संगवारी और परिवार संग साझा करे बर एकदम सही है। जे आप मन वीडियो के आघू मा प्रीव्यू देखे हो, कुछ ऐसने प्रकार के सेम वीडियो बनाना चाहत हो तो वीडियो बस आपे मन बर हरे। वीडियो ला स्किप झन करहू, वीडियो ला पूरा आखिरी तक देखहू। वीडियो ला आखिरी तक देखहू तो कुछ ऐसने प्रकार के स्टेटस वीडियो बनाए बर आप मन सीख जाहू। तो वीडियो ला शुरू करथन। वीएन ऐप ला क्लिक करके ओपन कर लेबो। ओकर बाद ये धन के चिन्ह दिखत, तेला क्लिक कर लेबो। ओकर बाद न्यू प्रोजेक्ट लिखा है, तेला क्लिक कर लेबो। ओकर बाद फोटो में आके एक ठक गणेश भगवान के फोटो ला ऐड करके नेक्स्ट में क्लिक कर लेबो। वीएन ऐप में हमर गणेश भगवान के फोटो ऐड हो गए। ओकर बाद पीछू दान स्क्रॉल करके आबो त करिया रंग के इनपुट टाइटल लिखा रहिथे, ओला डिलीट कर देबो। ओकर बाद यही फोटो में क्लिक करके पीछू दान खिसका के ला लेबो। तो मैं एकर ड्यूरेशन ला 11 सेकंड के आसपास रख लेता हूँ। आप मन अपन गाना के हिसाब से एकर ड्यूरेशन ला बढ़ा के रख लो। ओकर बाद ये ऊपर में ओरिजिनल लिखा है, तेमे क्लिक कर लेबो और एकर साइज ला 9 इंटू 16 रख लेबो। ओकर बाद तीसरा वाला धन के चिन्ह दिखत हे, टैप टू ऐड स्टिकर या पीआईपी लिखा है, तेमे क्लिक कर लेबो। वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। ओकर बाद फोटो में आके एक ठक फूल वाला पीएनजी फोटो ले लेबो। मैं वीडियो बनाए बर जितना भी मटेरियल यूज करत हूँ, ओला मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ। डिस्क्रिप्शन में जाके ओला आसानी से आप मन डाउनलोड करके वीडियो बना सकत हो। एमे हमर पीएनजी फूल वाला फोटो एमे ऐड हो गए। अब एला अच्छा से जमा के रखबो नीचे कोती ला के। मैं जिसने प्रकार के छोटे बड़े करके फोटो ला नीचे कोती लावत हूँ, वैसने प्रकार के आप मन करहू त आसानी से वीडियो ला बनाए बर सीख जाहू। ओकर बाद यही फोटो में क्लिक करके एला नीचे के फोटो के हिसाब से ओकर ड्यूरेशन ला ओकरे बराबर रख लेबो। ओकर बाद तीसरा वाला धन के चिन्ह में फिर से क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। अब एकर बाद हमला वीडियो वाला सेक्शन में आ जाना है। ओकर बाद एक ठक ग्रीन स्क्रीन के पत्ती वाला वीडियो ला ले लेबो। ओकर बाद एमे हमर ग्रीन स्क्रीन के पत्ती वाला वीडियो आ गे। तेला पूरा स्क्रीन में करे बर फिट लिखा है, तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद एकर हरा रंग ला हटाए बर क्रोमा लिखा है, तेमे क्लिक कर लेबो और एला हाथ के मदद से ये हरा रंग ला छू के एकर हरा रंग ला हटा लेबो। ओकर बाद फिर से तीसरा वाला धन के चिन्ह में क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। वीडियो में आके एक ठन नारियल पेड़ के पत्ती वाला वीडियो ला लेके एमे ऐड कर लेबो। ओकर बाद एमे नारियल पेड़ के वीडियो में ऐड हो गए, तो एला ऊपर दान खिसका के कोंटा में ले जाबो और एकर करिया रंग ला हटाए बर क्रोमा लिखा है, तेमे फिर से क्लिक कर लेबो और एला हाथ के मदद से एकर करिया रंग ला हटा लेबो। तीसरा वाला धन के चिन्ह में फिर से क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। वीडियो में आके एक ठक नारियल पेड़ के वीडियो ला ले लेबो। नारियल पेड़ के पत्ती ला नीचे कोती लाए बर रोटेट लिखा है, तेमे दो घाव क्लिक कर लेबो। रोटेट में क्लिक करथन त ऊपर में रहिस ते पत्ती के साइज ह नीचे कोती आ जथे। अउ एला अच्छा से जमा के नीचे कोती ला के रख लेबो और एकर करिया रंग ला हटाए बर क्रोमा लिखा है, तेमे फिर से क्लिक कर लेबो और हाथ के मदद से एकर करिया रंग ला हटा लेबो। ओकर बाद फिर से तीसरा वाला धन के चिन्ह में क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। वीडियो में आके एक ठक फूल वाला वीडियो ला एमे ऐड कर लेबो। ओकर बाद एला नीचे कोती खिसका के ला लेबो। अब एकरो करिया रंग ला हटाए बर क्रोमा में क्लिक कर लेबो, हाथ के मदद से एकर करिया रंग ला हटा लेबो। अब एकर बर एकर इंटेंसिटी ला 1% रखना है, ताकि ये फूल हा और एकर पत्ती हा अच्छा तरीका से दिखे। और एला हाथ के मदद से एकर वीडियो ला छोटे बड़े करके नीचे कोती अच्छा से जमा के रख लेबो। अभी फूल वाला वीडियो के ड्यूरेशन ह थोड़ा कम हे, त इही वीडियो में क्लिक करके ऊपर में डुप्लीकेट लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। त एकर वीडियो के दू ठक वीडियो बन जथे और हमर नीचे के फोटो के हिसाब से एकर ड्यूरेशन ह ओकरे बराबर हो जथे। ओकर बाद ये वीडियो ला डाउनलोड कर लेबो, काबर कि एकर PIP वाला ट्रैक ह पूरा फुल हो गे और एला एक्सपोर्ट कर लेबो। जे वीडियो ला अभी एक्सपोर्ट करे हन, ओला फिर से VN app में ऐड कर लेबो। ओकर बाद फिर से धन के चिन्ह में क्लिक कर लेबो, न्यू प्रोजेक्ट में क्लिक कर लेबो। वीडियो में आके जे वीडियो ला अभी एक्सपोर्ट करे रहेन, ओला ऐड करके नेक्स्ट में क्लिक कर लेबो और ओकर बाद वॉल्यूम लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो और एकर वॉल्यूम ला पूरा 0 कर देबो और राइट के चिन्ह में क्लिक कर लेबो। ओकर बाद पीछू डाहन स्क्रॉल करके आबो त इनपुट टाइटल लिखा रहिथे, ओला डिलीट कर देबो। ओकर बाद एमे गाना डाले के पारी आ गे हे, त पहला में धन के चिन्ह दिखाथे, ऐड म्यूजिक लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो, म्यूजिक में क्लिक कर लेबो। ओकर बाद माय म्यूजिक में आ जाबो। माय म्यूजिक में आथन त म्यूजिक लाइब्रेरी में आप मन के गाना होही, या तो सर्च लिखा हे, तेमे सर्च करके वो गाना ला एमे ऐड कर सकथो। त मैं माय म्यूजिक में ऐड करके रखे हूँ पहली ले एक ठक गाना, त ओला ऐड कर लेथों, कैमरामैन फोकस करो वाला गाना ला। एमे हमर गाना अब ऐड हो गे। ओकर बाद तीसरा वाला धन के चिन्ह PIP में लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। फोटो में आके एक ठक पेड़ वाला फोटो ला लेके एमे ऐड कर लेबो। और एला पूरा स्क्रीन में करे बर फिट लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद एकर ड्यूरेशन ला नीचे के वीडियो के हिसाब से ओकर ड्यूरेशन ला ओकरे बराबर रख लेबो। ओकर बाद यही फोटो में क्लिक करथन त की फ्रेम लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो और आघू में एक ठक की फ्रेम दे देबो। ओकर बाद 6 सेकंड के आसपास एक ठक की फ्रेम अउ दे देबो। ओकर बाद ये पेड़ वाला पौधा ला खिसकाए बर पोजीशन में क्लिक कर लेबो और 5x लिखा हे, तेला 10x कर देबो और तीर के निशान दिखा हे, तेला क्लिक करके आगू डाहन पौधा ला खिसका के ले जाबो। ओकर बाद फिर से तीसरा वाला धन के चिन्ह में क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। फोटो में आके एक ठक पेड़ वाला PNG photo ल फिर ले लेबो। फिट लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद यहू PNG photo ला नीचे के वीडियो के हिसाब से ओकर ड्यूरेशन ला ओकरे बराबर रख लेबो। अब यहू PNG photo में एक ठक की फ्रेम लगा देबो आघू में। ओकर बाद 6 सेकंड के आसपास यहू में एक ठक की फ्रेम लगा देबो। अब एकर पोजीशन ला हटाए बर पीछू डाहन खिसका के ला लेबो। ओकर बाद पोजीशन में क्लिक कर लेबो। ये वाला तीर के निशान में क्लिक करके एला ए साइड ला लेबो। ओकर बाद हमर वीडियो कैसे बने ओला देख लेथन थोकन। ओकर बाद FX लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। बीट्स लिखा हे, ते FX में क्लिक कर लेबो। और बीट्स में दो घाव क्लिक करके एकर लेंथ ला पूरा 3.0 कर देबो। ओकर बाद हमर वीडियो बन के तैयार हो गे। FX के ड्यूरेशन ला 2.5 तक रख लेबो। ओकर बाद तीसरा वाला धन के चिन्ह में फिर से क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। ओकर बाद फोटो में आके एक ठक ब्लैक स्क्रीन के फोटो ला ले लेबो। फिट लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद स्क्रॉल करके आबो त ब्लेंडिंग लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद स्क्रीन लिखा हे, तेमे क्लिक कर लेबो। अब यहू फोटो ला नीचे के वीडियो के हिसाब से एकर ड्यूरेशन ला बढ़ा के रख लेबो ओकरे बराबर। हमर वीडियो बन के तैयार हो गे। ऊपर में तीर के निशान दिखाथे, तेमे क्लिक कर लेबो। एक्सपोर्ट में क्लिक कर लेबो। एक्सपोर्ट में क्लिक करथन त ये वीडियो हमर गैलरी में सेव हो जथे।